तोरे आँखी ल देख के सपना संजोथंव, तोरे चेहरा ल सुरता करत रतिहा सुथंव। मोर मैना मैं तोर बिन जिए नइ सकंव, जिनगी के जहर ये पिए नइ सकंव। आज हमर बीच में हवे वरिष्ठ गायक सुनील एक्सरे जी हे। आज इखर संग हमन ह गोठ बात करबो अउ जानबो इखर कला जीवन के बारे में। और मैं अभी हवों सारंगढ़ बिलाईगढ़ जिला में। तो सुनील एक्सरे जी जो है गायक है और साथ ही साथ समाज हित में लगातार बूता करत रहिथे। तो आज इखर संग हमन ह गोठ बात करबो अउ पूरा जानबो इखर मन के बारे में। और साथ में हमर हवे वेद प्रकाश भारद्वाज जी जो लगातार समाज हित में ओमन ह काम बूता करत रहिथे। तो आज इखर मन संग हमन ह गोठ बात करबो अउ जानबो इखर मन के बारे में, कला संगीत के बारे में। सर, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। बहुत बहुत धन्यवाद। जी, आप मन के भी स्वागत है। धन्यवाद। जी, जी। मोर मितान चैनल में आप मन हमन ला मौका दे हा और मोर मितान सुनोइया मन ला सब ला नमस्कार, जय जोहार। जी, कैसे हो सर आप मन? अभी का काम बूता चलत? मैं बस अभी जस्ट स्कूल से आए हंव सर। जी, जी। आदर्श पब्लिक हायर सेकेंडरी स्कूल सरसीवा में प्राचार्य के पद में काम करथंव कहा। अच्छा। हाँ। जी, जी। सर, अपन बारे में थोड़ा बताते हो, कहाँ से हो कि कहाँ रहना होथे, पढ़ाई लिखाई, अपन थोड़ा परिचय दे देते हो। जी, जी, मैं पंडरीपाली मोर गाँव हे। अभी ये जो घर बने हे, तेहर तो समता नगर के अंतर्गत आथे अउ बालपुर के जमीन में बने हे। और मैं ज़्यादा पढ़ाई लिखाई नहीं कर पाए, एमए तक करें। ओकर बाद में ये 25 साल मोला लगातार मैं पढ़ाई लिखाई के काम करत हंव और साथ साथ कभू कभू कहूँ बुलाथें तो समाज सुधार से संबंधित अक्सर मोर कार्यक्रम रथे। अउ ओसने रचना मोर अक्सर रथे। जी, जी। हाँ। तो सर, आप मन के जो है गीत संगीत के जो सफर है, कैसे शुरू होए रहिस हे, थोड़ा बताते हो, कहात रहे हो। बिल्कुल, बिल्कुल। सबसे पहली 1988 में सारंगढ़ में एक बहुत बड़े विशाल रैली होए रहिस हे कांशीराम साहब के। तो ओमे मैं गे रहें, मैं छोटे अकन रहें, ओ साल मैं लगभग 13 साल के रहें। तो एक कलाकार के गीत सुने मैं, ओ गीत से प्रभावित होकर के ओइच गीत ला मैं हर कई ठन कड़ी के बनाए, 13 साल के रहें मैं। और फिर नवधा रामायण जगह जगह में होवय त नवधा रामायण में मैं जावां, शुरू में तो मैं लुंगी पहन करके ही कार्यक्रम दे रहें। अरे बाप रे। ओकर बाद फिर तहले मोर भाई मन जो है सोचिन कि एहर गीत उत गात हे, त एला लुंगी नहीं पहनाना चाहिए, पैंट पहना करके एला भेजना चाहिए करके, तब पैंट पहने के शुरू करें। ओकर बाद कार्यक्रम दे के शुरू होइस मोर। जी। 13 साल के उम्र में। 13 साल के उम्र में। हाँ। जी, जी। तो ऐसे टाइप के शुरुआत होइस आप मन ह, तो आज भी लगातार जारी है। जी। भैया, अपन बारे में घलोक आप मन थोड़ा बता देते हो। मोर नाम वेद प्रकाश भारद्वाज है। मोर पिताजी के नाम केदारनाथ भारद्वाज। मैं ग्राम रक्सा और ग्राम पंचायत सिलियारी हरे और पोस्ट ऑफिस चाटीपाली, तहसील सारंगढ़, जिला सारंगढ़ बिलाईगढ़, छत्तीसगढ़ के निवासी हरों। जी। और मैं हमेशा, मोर रुचि यही रथे कि सामाजिक कार्यकर्ता हूँ, समाज में ही रह के, समाज में चाहे कोई भी प्रकार के रहे, कार्यक्रम रहे, चाहे दुर्घटना होए, ये सब में जाके अपन आवाज़ उठाए के काम करथन समाज के प्रति, समाज ला जनचेतना। और एक समाज में जो कलाकार ऐसे है जो समाज के धनी, जो हा जे दिशा में मोड़ही, वही दिशा में आने वाला पीढ़ी है, वो दिशा में मुड़थे। जी। तो हमेशा हमन ला जो हमर कलाकार है, ओमन के हमेशा मनोबल ला बढ़ाना चाहिए और ओमन के मनोबल ला गिराए के काम नहीं करना चाहिए। जी। सर, आप मन के जैसे गीत संगीत के जो सफर के शुरुआत कैसे होइस, तेला बताओ हो आप मन ह। तो शुरुआती दौर के जैसे हमन बात करबो, तो शुरू में ही आप मन ह लोक कला मंच बनाए रहे हो कि ककरो संग जात रहे हो? नहीं, नहीं, मैं तो कम से कम 20 साल तक बिना हारमोनियम, तबला के ऐसने सोलो परफॉर्मेंस जेला कथें, ओसने देत देत आए हैं, ओसने में मनखे मन मोला बहुत पसंद करिन। जी। ओकर बाद पतेरा पाली में एक जतका ए क्षेत्र के कलाकार मन इकट्ठा होए रहिन हे, एक गौटिया के दसकर्म के समय, त ओमा, उहू में मैं सादा च अइसने परफॉर्मेंस दे रहें। लेकिन जब बिहानी रात के कलाकार मन मोला कहिन कि आप बढ़िया गाना ल गा लेत हव सर जी, तो हारमोनियम बजा के गा सकत हो का? तो सबसे पहली मैं वो गीत ल गाएं, तुम इतना जो मुस्कुरा रहे हो, क्या गम है जिसको छुपा रहे हो। ये गीत ला अपन जसना बनिस तसना। अब मैं ओला हारमोनियम कहूँ सिखाए नहीं है, लेकिन मैं खुद ओला ध्यान से बजा करके वो गाना ला बजाए में और गाए में कामयाब होएं। ओकरे बाद से मैं हारमोनियम में गाए के शुरू करें। अब बहुत बाद में ये जो लोक कला मंच के जो टीम है, ओला मैं बहुत बाद में मैं बनाए सर जी। जी, तो शुरुआत में अपन हिंदी गाना गात रहे हो? हिंदी गाना, हाँ, ज़्यादा गावंव। अउ सबसे पहली तो चौथी कक्षा में पढ़त रहेन त शिकारी बैरी मोर उड़त चिरैया ल तैं गोली म मारे रे, ये गीत ल गाए रहेन त हमर गुरुजी मन बहुत प्रशंसा करे रहिन। तो छत्तीसगढ़ी भी मैं गावंव। अच्छा, जी, जी। तो लोक कला मंच के शुरुआत कौन से सन में होए रहिस हे, कैसे टाइप के करे रहे हो? ये हर अब ज़्यादा दिन एला नहीं होवत हे, ज़्यादा से ज़्यादा 10 वर्ष होवत हे। अउ अब टीम बनाना चाहिए करके पिछले साल जब बेमेतरा में मोर कार्यक्रम होइस ना, मोर बुकिंग कार्यक्रम रहिस 14 अप्रैल के, तो वही दिन वो टीम के नाम ला मैं सोचे कि कहीं हम भूल ना जाएं, ये मोर टीम के नाम होना चाहिए ऐसे करके। वही ला मैं 2025 में ही शुरू करे हाँ, ऐसे आप समझ सकत हो। जी, जी। हाँ। तो सर, आप मन के जैसे बात करबो तो पहली गाना कौन से रहिस हे, जैसे रिकॉर्डिंग करवाए हो अपन स्टूडियो में जाके, तो कौन सा गाना रहिस हे, थोड़ा गुनगुनाते हो, कहते हो? हाँ, रिकॉर्डिंग में स्टूडियो में सबसे पहली जिंदगी के जहर नाम से वो गीत ला शीर्षक दिए गिस कहा। वो गीत है जैसे सबसे पहली जो एल्बम बनत रहिस तो ओमा मोला दूसर के लिखे गीत ला गाए बर कहिन, त मोला एक समधी ह मोला गाली दिस कि तैं विद्वान अस, कलाकार अस, तैं खुद के गीत ला नइ गा करके कहूँ दूसरे के लिखे गीत ला गात हस, ऐसे करके गाली दिस। त नागपुर जाते समय गीत ला मैं बनाए। जी। अपनेच गीत ला, फिर वो गीत ला मैं गुनगुनावत हाँ। तोरे आँखी ला देख के सपना संजोथंव, तोरे चेहरा ला सुरता करत रतिहा सोथंव। मोर मैना मैं तोर बिन जिए नइ सकंव, जिनगी के जहर ये पिए नइ सकंव। ये हर मुखड़ा रहिस मोर गीत के। क्या बात है। ये हर सबसे पहली रिकॉर्डिंग है मोर। और दूसरा में फिर वो गुरु बाबा, गुरु बाबा ने जिन्हें मना किया, उन्हें ही ये कर रहे हैं, लोगों को क्या हो गया है। ओला हिंदी में गा रहे हो? ओला हिंदी में। जी, जी। वो गीत के जो तर्ज ला लेकर के, मिलो न तुम तो हम घबराए, मिलो तो आंख चुराए, हमें क्या हो गया है। एकरे तर्ज लेकर के गीत ला मैं लिखे हूँ। गुरु बाबा ने जिन्हें मना किया, उन्हें ही ये कर रहे हैं, लोगों को क्या हो गया है, इन्हें क्या हो गया है। गुलामी भक्ति, मूर्ति पूजा और गुलामी भक्ति सर पे ये ढो रहे हैं, इन्हें क्या हो गया है, लोगों को क्या हो गया है। ये गीत हर हमर सम्माननीय कलाकार हरि प्रेमी के चैनल में चलथे सर जी। जी, तो आप मन के अभी तक से कतेकन गाना होइस सर, हिंदी, छत्तीसगढ़ी सब प्रकार के मिला के? रिकॉर्डिंग में तो फिलहाल अभी तीने ठन हे कहना चाहिए। अउ कोरोना काल में जब B1 हर मोला प्रथम इनाम दिस, ओमा वर्चुअल प्रोग्राम करंय, तो पूरा छत्तीसगढ़ के 72 ठन प्रतिभागी में सबसे प्रथम इनाम मोला B1 के अधिकारी कर्मचारी मन दे रहिन हे, 2 मई 2021 के सर जी। जी। तो वो समय फिर देश के कोना कोना से मोर करा इनाम आइस और चैनल में मांग करिन। दिल्ली के श्रवण भारत टीवी चैनल में भी सीधा प्रसारण, मैं यहाँ मोबाइल में प्रोग्राम देवां, लेकिन ओला सीधा प्रसारण मनीराम बहलान हर करे दिल्ली में। अच्छा, ऑनलाइन होत रही। ऑनलाइन होवय। त ओकर बाद से फिर जो है मैं आगे बढ़त बढ़त गया और प्रख्यात होए। जी। ओकरे बाद मोला रायपुर से संतोष मार्कंडे हर, रायपुर के जो बाराडेरा में ओहर रहय, तो जगत खंडेलवाल के स्टूडियो में मोर तीन ठन गाना रिकॉर्डिंग करवाइस। ओहर बाबा साहब डॉक्टर अम्बेडकर के आधार पर रहिस हवय। जी। तो आप मन कैसन प्रकार के गाना ज्यादातर गाना पसंद करथो? मैं ज्यादातर समाज सुधार और बाबा साहब से संबंधित गुरु घासीदास से संबंधित जतका महापुरुष मन संघर्ष करे हैं, ओ मन के संघर्ष ला बताए के प्रयास करथंव मोर रचना में सर जी। जी, जी। एकर का कारण है कि आप मन ह अइसन टाइप के गीत गाथव, जो आप मन के जो उद्देश्य है, एला थोड़ा बताते हो? जी, ये जो विश्व में छह जो विद्वान रहिन हैं, चर्चिल रहिस, लेनिन रहिस, कार्ल मार्क्स, माओ त्से तुंग, अब्राहम लिंकन, और विश्व के छठवां नंबर के विद्वान बाबा साहब डॉक्टर अम्बेडकर। ओला मैं सोचेंव कि बाकी बाबा साहब अम्बेडकर ला छोड़ करके बाकी जो पांच विद्वान रहिन विश्व स्तर के, वो सब के सपना हर जीते जियत पूरा हो गे। लेकिन बाबा साहब के सपना हर जीते जियत तो का, ओकर खत्म होए के आज 70 साल बाद भी ओकर सपना हर पूरा नहीं हो सके। तो क्यों न मैं समाज ला ओकर संबंध में जगावां और ओकर अधूरा मिशन ला पूरा करे बर आदमी मन तैयार होवंय, ये मोर सोच रथे सर। जी, जी। तो का लगथे, जो आप मन संदेश लेके चलत हो, जो उद्देश्य लेके चलत हो, तो पूरा होए कस लगथे? लोगन मन के बीच का ओकर प्रभाव पड़त हे? प्रभाव तो पड़त हे, लेकिन ओकर सच्चा परिणाम नहीं आ पावत हे। काबर? केवल बाबा साहब के नाम तो लेथें, लेकिन ओकर मिशन के तरफ ध्यान नहीं है लोगन मन के। उल्टा भटकत जात हैं, तरह तरह के संगठन बनत हे, इकट्ठा नहीं होवत हे। ओकर जो संदेश रहिस कि शिक्षित बनो, संगठित रहो, संघर्ष करो, तो शिक्षित तो सब बनत हैं ओकर आरक्षण के तहत अउ शासन प्रशासन के कारण, लेकिन संगठित नहीं हो पावत हे। जी। तो संगठित नहीं होवत हे, त संघर्ष के कछु परिणाम नहीं मिल पावत हे। कहाँ कमी लगत सर आप मन ला, का होना चाहिए? हाँ, मोला एक ही कमी लगत हे, जैसे थोरको भी आदमी हर बड़े बन जात हे, त अपन अलग संगठन बना लेथे, अध्यक्ष बने के चक्कर में, महासचिव बने के चक्कर में, त बाबा साहब के सपना हर पहली से अउ ज़्यादा बल्कि कमजोर होवत जात हे। जी। संगठन हर बिखराव के ओर जात हे एकदम। सर, आप मन के एक ठन अउ गाना सुनाते हो, कहत रहे हो। बिल्कुल, बिल्कुल। मैं जो श्रमण भारत टीवी चैनल में जो प्रसारण हुआ है, तो सबसे पहले मैं बाबा साहब के जो बात करे हाँ, ओमे फूल और कांटे जो फिल्म है सर, ओकर जो गीत है प्रेमी आशिक आवारा के, ओकर तर्ज में मैं जो गीत ला बनाए, और वही गीत हर मोला प्रथम इनाम दिस, पूरा भारत भर में विख्यात करिस। जी। वो गीत है, हिंदी में है, बाबा साहब अम्बेडकर, डॉक्टर भीमराव अम्बेडकर, कृतकर्म ने इनको कई नाम दिए हैं, कोई भी जुबां में हो अजी फरमाना बहुजनों, बाबा साहब अम्बेडकर, डॉक्टर भीमराव अम्बेडकर। टेड़रन, टेड़रड़रन, टेड़रन, टेड़रड़रन, टेड़रन, टेड़रड़रन, टेड़रन, टेड़रड़रन, टेड़रन। ऐसे मैं धुन भी निकाला मुंह से, एक गीत ला प्रस्तुत करे, तो तरह तरह के कमेंट आइस, अउ मोला प्रथम इनाम के लिए चुनिन। जी, तो आप मन जितना भी गाना गाथो, खुदे लिखथो कि अउ संगवारी मन घलोक दे देथे? मैं आज तक कहूँ दूसरा के गीत ला गाए के प्रयास तो नहीं रहे, लेकिन बहुत से ऐसे गीत हे जेला श्रोता मन कहना चाहिए, जब मैं रामायण वगैरह में जाए रथा, तो दूसर कलाकार मन के जो गीत हे, ओकरो मोर करा फरमाइश आथे कि वो गीत ला सुनावा, ऐसे करके। तो लेकिन मैं अपन गीत ला ज़्यादा गाए के प्रयास में रथा। और कुछ कुछ ऐसे कलाकार हैं, जैसे सोनी कोयल है हमर, मोर भांजा है ओहर, ओकर ददा मिलय नहीं गा उधार में, दाई मिलय नहीं बाजार में, वो गीत के अक्सर मोर करा फरमाइश आथे। हरि प्रेमी के जो गीत है, शिक्षा है जिंदगी के आधार, ओकर फरमाइश आथे, तो वो सब ला मैं गा लेथंव। मैं कहूँ कलाकार से नफरत नहीं करंव, ओकर गीत ला मैं नहीं गावंव, ऐसे करके नहीं कहा। जो फरमाइश आथे, तेला गाए के प्रयास करथंव मैं। जी, जी। तो आप मन ह, जैसे बात करबो, गाना गाथो छत्तीसगढ़ में, तो छत्तीसगढ़ के बाहर भी जाए के मौका मिले है आप मन ला? आज तक तो नहीं मिले सर, पहली बार ओतके लंबा सफर में मैं गे रहें 14 अप्रैल 2025 के। जी, जी। बेमेतरा में, वही जिला के मोला जिम्मेदारी मिले रहिस हे। और ओकर से आगे मैं नहीं जा पाया। जी, बाकी अपन क्षेत्र में अपन चलत रहिथे। जी, जी। जी। हाँ। अच्छा, आप मन अउ कौन कौन से विधा से जुड़े हो, कैसन कैसन कार्यक्रम में जात हो? संविधान से संबंधित, जो अभी हाल हाल में 26 जो नवंबर के होइस, त मैं यहाँ मुख्य कलाकार के रूप में रहें छिंद में। तो संविधान से संबंधित कार्यक्रम रहिसे, ओमा गे रहें। तो संविधान से संबंधित, महापुरुष से संबंधित अउ समाज सुधार, ई अंधविश्वास, रूढ़िवादी, ये सब ला उन्मूलन करे के प्रति मोर कार्यक्रम रथे। अउ शिक्षा विभाग, जी। शिक्षा विभाग हर घलो मोर प्रमुख कार्यक्रम रथे। हाँ। एकाध ठन सतनाम भजन हो जातिस कहत रहेंव सर। बिल्कुल, बिल्कुल। तो सतनाम भजन में जैसे कि गोरेलाल बर्मन के हाल हाल में मैं गायों, मोर रचना नो हे ओहर। तो जैसे वो गीत ल मैं गायों तो मोर जो तबलिया हे, ओहर कहिस, "वाह, एमा बहुत सुंदर लागत हे सर, एहर आपके आवाज़ में", वैसे करके कहिस ओहर। वो गीत हे, गुरु हे सतनाम, नइये तोरे आदि अउ अनंत। गुरु हे सतनाम, नइये तोरे आदि अउ अनंत। कोन विधि तोर गुन ला गावां हो, कोन विधि तोर गुन ला गावां, महिमा हे अगम अनंत। गुरु हे सतनाम, नइये तोरे आदि अउ अनंत। क्या बात है। आप मन कुछ कहना चाहो भारद्वाज जी? मैं यही संदेश देना चाहूँ, आज हमन बैठे हन अपन माँ बाप के मार्गदर्शन और संस्कार के वजह से आज हमन समाज में कार्य करत हन और हमेशा माँ बाप के सम्मान करना चाहिए। मैं हमेशा फील्ड में जाता सर, हमेशा जेकर दू ठो बेटा रथे, तीन ठो बेटी रथे, जे ह अपन माँ बाप के कदर नहीं करे, त हमेशा अपन माँ बाप के सम्मान करना चाहिए। दूसर बेटा ह का करत हे, का नहीं करत हे, वो विषय में हमला मतलब दखल अंदाज नहीं करना चाहिए। मतलब अपन से जो बनत हे, ओला करना चाहिए। और मोर मितान चैनल के माध्यम से मैं संदेश देना चाहत हाँ कि हमेशा जैसे समाज में जो गीत बनथे, हमेशा एक शिक्षा के प्रति होना चाहिए और ज़्यादा गंदा विचार लेके गीत नहीं बनाना चाहिए। और बाकी तो मैं बोल चुके हूँ, जो गायक कलाकार मन एक ऐसे कलाकार हे, जेमन अपन संगीत के माध्यम से अच्छा दिशा के ओर ले जाथे। जी। और मैं मोर मितान चैनल के जितना भी देखत हे, छत्तीसगढ़ वासी मन और छत्तीसगढ़ के बाहर के मन भी, जी। तो आप मन छत्तीसगढ़ चैनल ला भी सपोर्ट करव और मोर मितान चैनल ला, जी। और मोर मितान चैनल ला सब्सक्राइब करव और शेयर करव। और जतका भी मोर मितान चैनल में इंटरव्यू होए हे, वो सब ला शेयर करा, लाइक करा और सब ला सपोर्ट करो। यही मैं संदेश देना चाहत हूँ। और कभी एक दूसरे के प्रति भेदभाव नहीं होना चाहिए। बाकी तो सारा चीज़ बता चुके हैं, जी। लेकिन लास्ट में मोर एक सर से निवेदन है कि एक गीत जो इंग्लिश में है, ओला थोड़ा सा 2 मिनट गुनगुनाए के प्रयास करो सर। क्या बात है, इंग्लिश में गाया है सर? हाँ। अरे क्या बात है, हमला जानकारी नहीं रहिस भाई, माफी दो, ओला। और एक और है सर, जो कांसीराम साहब जो सभा में संबोधित कर रहिस ना, ओकर आवाज ला भी अपन रिपीट करके भी मिमिक्री? हाँ, कर देथे सर। क्या बात है। वो अभी एक ऐतिहासिक है। जी, जी। ऐसे जे एकलौता कलाकार जे हा, कोई भी जो नेता होथे, जेकर आवाज ला हूबहू। अपन आवाज में निकालथे, तो ओला भी 2 मिनट सुना देथे, ताकि आप मोर मितान चैनल में जतका भी सुनत हे, बिल्कुल, वो तक बात पहुंच जाही। जी, बिल्कुल, बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद याद दिलाए के लिए। ए मोर भतीजा वेद प्रकाश भारद्वाज हर बहुत अच्छा विषय ला याद दिलाइस मोला। जी। और मैं तो डरावत रहे कि ऐसना ऐसना बात ला एमा रख सकत हन कि नहीं रख सकत हन, ऐसे करके। तो एकर माध्यम से और आपके माध्यम से ये बात ला रख करके मोला बहुत खुशी होही। अब वो गीत है, देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, ये तर्ज ला लेकर के वो गीत ला लिखे मैं इंग्लिश में। बाबा साहब डॉक्टर अम्बेडकर के आधार पे है। Wrote Constitution, India became great. As Republic Day it is celebrated. Wrote Constitution, India became great. As Republic Day it is celebrated. Got opportunity, Baba Ambedkar. Got opportunity Baba Ambedkar, all Indians' life made easier, all Indians' life made easier। अइसने एकर बता दो सर, एकर। बिल्कुल, बिल्कुल, एकर अर्थ है, wrote Constitution, India became great। हे बाबा साहब, आपने भारत का संविधान लिखा, तब भारत महान हो गया। Wrote Constitution, India became great, as Republic Day it is celebrated। ये पैसिव वॉइस में है। और ये जो संविधान के बारे में हमर भारत देश हर रिपब्लिक डे अर्थात गणतंत्रता दिवस के रूप में 26 जनवरी के मनाथे एकर दिवस ला। और गॉट अपॉर्चुनिटी बाबा अम्बेडकर, जब बाबा साहब डॉक्टर अम्बेडकर को मौका मिला संविधान लिखने का, तो all Indians' life made easier, तो पूरे भारतवासियों का जो जीवन है वो पहले से बहुत बेहतर हो गया, सरल हो गया। बाबा साहब डॉक्टर अम्बेडकर ऐसे महापुरुष, मने हमर नेता मन, हमर महापुरुष मन बताए हैं कि सदियों से हमन ला दबा दबा करके, कुचल करके रखे गए हे। ओकर बावजूद भी बाबा साहब हर ऐसे संविधान लिखिस, जे हर अपन समाज के दुख दर्द सहे के ओहर बदला नी लिस, सब ला बराबर के अधिकार दिस। तो ओतके महान है बाबा साहब डॉक्टर अम्बेडकर हर। अब वो मिमिक्री घलो करथो, तेनो सुना दो। मिमिक्री, हाँ, काशीराम साहब के। वास्तव में मैं ओकर मिमिक्री करे के पहले ही बताहा कि मोला ही नहीं बल्कि पूरा भारत देश के जो दलित शोषित समाज के मनखे हैं, ओमन के जिंदगी हर बाबा साहब डॉक्टर अम्बेडकर और काशीराम साहब के ही चलते ऐसने मिल पाए है। तो काशीराम साहब के आवाज़ में है, ओकर एक जगह के संबोधित करे हुए वाक्य मन ला मैं बोलत हाँ। प्यारे साथियों, आप लोगों ने मेरे संघर्ष के आधार पर एक स्लोगन बनाया है कि काशीराम तेरी नेक कमाई, तूने सोती कौम जगाई। ये लंबे अरसे से मैं सुनते आ रहा हूँ। तो प्यारे साथियों, ये कौम तो ऐसी कौम है, ये भारत देश तो ऐसा देश है, इस देश के लोगों को जगाने के लिए संत शिरोमणि गुरु रविदास भी ने संघर्ष किया था। ज्योतिबा राव फूले, दादू दयाल, चोखा मेला, बिरसा मुंडा, गुरु घासीदास, छत्रपति साहू जी महाराज और बाबा साहब अम्बेडकर ने काफ़ी हद तक इस देश को जगाया था, लेकिन इस देश के लोग, जो जगाने वाला होता है, उसके एक्सपायर करने के बाद इस देश के लोग फिर से सो जाते हैं, क्योंकि जगाने की जिम्मेवारी अब मेरी आ गई है। तो इस देश को जगाने का काम मैं कर रहा हूँ और मैं ये दावे के साथ कहता हूँ कि मैं इतना इस देश को जगा दूंगा कि मेरे एक काशीराम के चले जाने के बाद यह देश फिर से नहीं सोएगा, क्योंकि मैं अपने एक्सपायर होने से पहले इस देश में हजारों काशीराम पैदा कर दूंगा। क्या बात सर, आप मन के नाम सुनील एक्सरे हरे, तो सुनील एक्सरे असली में सुनील एक्सरे नाम है कि अउ कुछ दूसरा नाम है? अउ एक्सरे सरनेम कैसे टाइप के पड़िस हे, का है, थोड़ा बताते हो नाम के का कहानी है? जी जी, सबसे पहली मोर दई ददा मन कहना चाहिए, मोर नाम सेतराम रखे हैं। वो नाम हर जब तक धरती रही तब तक जिंदा रही, ऐसे नहीं है कि जो है ओला मैं खत्म कर डरे हूँ। मोर पूरा सर्टिफिकेट में सेतराम है, मोर खेती किसानी के जो पर्चा वगैरह है वो सब में सेतराम रही ओहर। अउ 13 साल के जब उम्र मोर होइस, तो मैं बहुत वही समय से कलाकार बने के कोशिश करें अउ मोला जब प्रशंसा करिन मोर गुरुजी मन कि तोर आवाज़ हर बढ़िया है सेतराम, ऐसे करके, तो मैं गीत गावंव। त अब बचपना शौक, फिल्म में मैं काम करिहां, ऐसे करके मोला इच्छा होइस। त तरह तरह के जो फिल्म के जो कलाकार हैं, तेमन के तीन ठन अक्षर के नाम अउ तीन ठन अक्षर के ओमन के सरनेम, वो सब ला देखत गए, जैसे अक्षय कुमार, सुनील शेट्टी, हैं, कुमार सानू, ऐसे ऐसे। अउ कुमार सानू के तो मैं ओकर सेम आवाज़ में मैं गीत गावंव। तो मोरो नाम हर ऐसने होना चाहिए, ये सेतराम वगैरह हर अच्छा नहीं लागत, ऐसे करके मैं स से शुरू करते हुए अपन नाम ला सुनील रखेंव। अउ 8वीं कक्षा में रहेंव उस समय सर। तो कठौतिया हमन के सरनेम। तो क से खोजत खोजत किरण शब्द ल खोजें, सुनील किरण पहली रखे के प्रयास करें, लेकिन किरण ल पढ़त पढ़त विज्ञान में वो किरण के अंग्रेजी में रे हो गिस। त ओई में गामा रे, एक्स रे, ऐसने पावत गे। त वो एक्स रे हर का काम करथे, तो शरीर के अंदर में जो हड्डी है, वो सब में का बीमारी है, कौन जगह का कमी है, वो सब ल एक्स रे मशीन हर बता देथे। त ओसने किरण के बदला म एक्स रे रख दे मैं, अउ ये हर मोर सरनेम नो है, बल्कि ये हर मोर खास नामेच सुनील एक्स रे हर। जी। हाँ। बहुत बढ़िया सर। सर, सारंगढ़ के बारे में अउ कुछ बताना चाहो आप मन ह? सारंगढ़ हमर बहुत ही पावन धाम कहना चाहिए। जैसने महत्व छत्तीसगढ़ में गुरु घासीदास के चलते गिरौदपुरी के है, ओसने बराबर महत्व मैं समझथंव सारंगढ़ भी है। काबर सारंगढ़ में हमर गुरु बाबा घासीदास जी आए रहिन, अउ वो आए रहिन उही जगह में हमर सारंगढ़ के ये अधिकारी कर्मचारी अउ शासन के माध्यम से गुरु घासीदास पुष्प वाटिका के नाम से एक स्थल बने हे। ज्ञान स्थल। ज्ञान स्थल। जी। तो बहुत ही महत्वपूर्ण जगह है सारंगढ़ है। एक प्रेरणा स्रोत स्थल भी है, जहाँ प्रेरणा स्रोत, जहाँ माने हमेशा हमर ये क्षेत्र के अधिकारी कर्मचारी, विधायक, सांसद मन हर साल 18 दिसंबर के उहाँ ओकर जयंती ला मनाथे। जी। 3 दिवसीय ओमा हमेशा जयंती मनावत आवत हे। जी, जी। और एक बुद्ध विहार कोसीर है। अउ सबसे पहली देखा मैं, हाँ, एला मैं बतात हूँ कि मैं अतके शिक्षा विभाग में आगे आए के मोर अउ कारण का है। ये जो बौद्ध विहार डॉक्टर अम्बेडकर शिक्षा मिशन के नाम से, माने ओ समय में हमन के पंडरीपाली गांव हर रायपुर जिला के अंतर्गत आत रहिस हे, 2001 के बात है। तो 2001 में रायपुर जिला के अंतर्गत आवय, अउ 1998 में बौद्ध विहार भंते निवास हर बने हे। लेकिन उहाँ सिंघनसरिहा जो साधु रहिस हे, गुहाराम बंजारे ओकर नाम रहिस, लेकिन बौद्ध धर्म में ग्रहण करे के बाद में ओकर नाम ला प्रज्ञासार भंते कहिन। तो प्रज्ञासार भंते हर कहिस कि यहाँ स्कूल संचालित होना चाहिए। त कोसीर के आदमी मन, ओ समय रायगढ़ जिला रहिस हे, लेकिन रायगढ़ जिला के आदमी मन मोर कर आइन, रायपुर जिला के आदमी होए के बावजूद भी, अउ कहिन कि अंग्रेजी में आप सब विषय ला पढ़ाए सकथा, ऐसे करके सुने हन, त आप चला, ऐसे करके। ओ समय मैं ज़्यादा साल के नहीं रहे, मैं वही 25-26 साल के रहे हाँ। अउ कहूँ शिक्षा विभाग में मैं काम नहीं करत रहे, मोर कोशिश ही रहा है कि मैं पढ़ाते लिखाते समाज के लोग लइका ल, ऐसे करके। तब मोला लेगिन, ओकर बाद मैं वहाँ डॉक्टर अम्बेडकर शिक्षा मिशन के नाम से 7 साल तक अपन रोजी रोटी के भरण पोषण करे के साथ साथ समाज के हित में केवल 13 लइका ला मैं 7 साल तक पढ़ाए हाँ। अउ ओमा 10 बजे रात, 11 बजे रात तक मैं बाकी बड़े बड़े क्लास के लइका मन ला ट्यूशन पढ़ावां, ओकर माध्यम से मोर खर्चा बर्चा चलय। तो बहुत बड़े जगह है कोसीर हर, यदि ओकर सदुपयोग किया जाए, मोर जैसे आदमी के उपयोग किया जाए, अपन मुंह में नहीं बोलना चाहिए, लेकिन मोर जैसे आदमी बहुत सारा है हमर समाज में, ओमन के सदुपयोग करही त ये समाज हर आगे बढ़ सकत है, पूरा भारतवर्ष हर फिर सोना के चिड़िया बन सकत है। जी, जी, बिल्कुल सर। आप मन अपन थोड़ा जन्म तिथि ल बता देते हैं और घर परिवार में कौन कौन रहिथो, माता पिता के नाम बता दो। हाँ, मोर जन्म अब गुरुजी मन के लिखा पढ़ी के आधार पे ओमन बनाइन, आघू तो कोटवार के जमाना रहिस हे, लेकिन सर्टिफिकेट के आधार पे मोर जन्म हर 10 जनवरी 1975 के होए हे। मोर पिताजी के नाम छोटू राम कठौतिया, माता के नाम फूलमत कठौतिया रहिस। अउ हमन तीन भाई अन। बड़े भाई के नाम परदेसी कठौतिया, मंझला के हेतराम कठौतिया, मोर सेतराम कठौतिया, लेकिन विख्यात नाम अभी सुनील एक्सरे। अउ मोर दू ठन बहिनी मंगली, जेहर चोरभट्ठी में रथे अभी, अउ छोटे बहिनी पुनीमती बालपुर में रथे। अउ भाई अउ बहिनी सब में मैं सबसे छोटे हूँ सर। लोग लइका के झन हे सर? हाँ, मोर अभी एक बेटी रहिस हे, ओला शादी करके दे चुके हाँ। अउ अभी तीन ठन बेटा हवय मोर। जी। बड़े बेटा हर सातवीं पढ़त हे, मंझला हर पाँचवीं पढ़त हे, अउ छोटे हर अगले साल ला पढ़े जाए के शुरू करही। जी, जी, बहुत बढ़िया सर। तो बहुत अच्छा लगिस सर, आप मन से गोठ बात करेन, अपन बारे में बताहा और बातचीत करत, तेखर लिए मैं आप मन ला बहुत बहुत धन्यवाद दूँ। आप ला भी बहुत बहुत धन्यवाद, अतके बड़े मंच में मोला लाए के प्रयास करे हव, अउ छत्तीसगढ़ के जम्मो सुनइया मन ला घलो बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। आपो मन के धन्यवाद भारद्वाज जी। धन्यवाद, जय जोहार। तो संगवारी हो, एखर साथ इंटरव्यू ला आखिरी करत हन। कैसे लगिस जरूर कमेंट करके बताओ। मिलथन अउ नवा कलाकार के संग में, देखत रहो हमर मोर मितान चैनल।